अरे हाँ, का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हमारे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अरे हाँ अपन सुपरस्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त तगड़ा बारूद खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होके जा रहल बा। जौना गाना के टाइटल बा मौसमी। अरे हाँ भइलो, मौसमी गाना कब तक लगता कौना चैनल पर कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो पहले तो लोग सबसे पहले बता दी कि हम मौसमी गाना के लिखले के बा। तो गाना के लिखले बड़न भोजपुरी के बहुत ही मशहूर बहुत ही अच्छा राइटर कृष्णा बेदर्दी। अरे हम लोग गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग के ई बोला गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। हाँ अरे हाँ भाई लोग म्यूजिक बना के दिले बड़न आर्या शर्मा। बाकी भाई लोग गाना के बतावल जाता कि हाँ बहुत ही खतरनाक बहुत ही ब्लास्ट और बहुत ही बेस्ट होके वाला बा ई वाला गाना। जौन गाना के टाइटल बा मौसमी। भाई तो लोग बता दी कि हाँ गाना के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और करिश्मा कक्कर। आने हम लोग फिर से खेसारी लाल यादव और करिश्मा कक्कर के आवाज़ में गाना आवे जा रहल बा ब्लास्ट और तगड़ा सॉन्ग। बहुत ही कानूनी वाला गाना बेस्ट बा मस्त बा और ब्लास्ट बा। और भाई लोग गाना के पोस्टर भी पूरा तगड़ा तरीका से पूरा मस्त तरीका से बनावल गल बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना में वीडियो में के नजर आई तो वीडियो में तो लोग देखे के मिलियन महिमा सिंह। अरे हम लोग वीडियो में तो लोग खेसारी लाल यादव और महिमा सिंह देखे के मिलियन। बाकी वीडियो बहुत ही खतरनाक बहुत ही धांसू शूट करल गल बा। भाई तो लोग बता दी कि हाँ जौन ये वाला गाना बा जौन मानस रिकॉर्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज हो गया बा। अरे हाँ भाई लोग मानस रिकॉर्डिंग भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आला बा। बाकी तो लोग बता दी कि वाला गाना कब तक रिलीज कर लेता। हाँ भाई लोग 6 तारीख है। अरे हाँ भाई लोग 6 तारीख के 6:15 पर रिलीज कर ले ये वाला गाना। बाकी गाना बहुत ही बेस्ट बा बहुत ही मस्त बा बहुत ही झकास बा। तो लोग गाना के मिस मत कर ले, गाना बहुत ही बारूद तरीके से बनावल गल बा। भाई गाना गल बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और करिश्मा कक्कर। बाकी गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी और म्यूजिक डायरेक्टर बड़न आर्या शर्मा। तो लोग गाना के मिस मत कर ले, लेकिन 6 तारीख के 6:15 में तो लोग रेडी रहे गाना के सुने खातिर। बाकी गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास खतरनाक महा खतरनाक ही वाला गाना होखे वाला बा। जौन गाना के टाइटल बा मौसमी। बाकी भाई लोग तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल हो तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ लेंगे तो अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत